नमस्कार. विश्व कोंकणी केंद्राच्या यूट्यूब वाहिनीसान हांव वनिता नायक सर्व वीक्षकांक स्वागत सुस्वागत करता. उत्तर कन्नडा परमळू हे कार्यक्रमाक आता मी सुरू करया. तर पहिले हा सांगची म्हळ्यार आमगेल भारत देशाची एक प्राचीन भाषा म्हळ्यार संस्कृत. इतले न्हय, विश्वांतली सर्वांत पोरणी भाषा वयती. वेद, उपनिषद, रामायण, महाभारत, भगवद्गीता हे आणि असल अनेक ग्रंथाची भाषा संस्कृत. जाल्यार आताच्या दिवसांतू संस्कृत कळतल लोक मस्त उणे. आज ही सांगच्याक आनंद जाता की आमगेल सोयरे म्हणून उपस्थित आसाची संस्कृतांतून निपुण वेदमूर्ती डी रामकृष्ण भट. नमस्कार. तुमका स्वागत. हांगेर एक सांचो परिचयात हांव दिता. बी उमानाथ आणि वेदवती भट हांगेल हानी सुपुत्र. लक्ष्मी वेंकटरमण देवस्थान ब्रह्मावरचे अर्चक कुटुंब. हांगेल प्राथमिक शिक्षण बँगलोरान जाले. हांगेले जन्म होन्नावरान जालो आणि बळकूरचे कृष्णा भट हांगेल हानी नातो. हांनी विद्वान मध्यमा कर्नाटक संस्कृत विश्वविद्यालयांतू नवीन न्याय विशेष विषय घेऊन पदवी पूर्ण केल्या. आचार्य ही तेची विश्वविद्यालयांतल्या परीक्षेंतू प्रथम क्रमांक मेळयला. नवीन न्याय हे शाखेंतू 2 भांगरा पदक मेळयला आसात. श्रीमन न्याय सुद्धा परीक्षेंतू अति उत्तम श्रेणी प्राप्त केला. अशी अनेक साधना केलेली असताना तांगे बद्दल आणि इतले माहिती तांगे लागी उलोवन आम्ही करून घेणार. तर तुमका अनेक पण स्वागत. तुम्ही कोणाले प्रभावानं किंवा कशी स्फूर्तीनं हे शिक्षण घेऊचे निश्चय केलं? नमस्कार. हा. ಮೂಲದಾವನು ಮಿಗೆಲ ಅನ್ನಾಲೇಚಿ ಪ್ರೇರಣಾ ಮುಣಿಯತ ತಮಳರಿ ಹಾವ ಮಿಗೆಲ ಶಿಕ್ಷಣ ಬೆಂಗಳೂರಂತೂಚಿ 12th ತೈ ದಲ್ಲ सेकंड PUC तै. तदनंतर असले एक घटन दाली की म्हणा मिगेल अण्णानं प्रेरणा केल्या तो मुकारी वैदिक शिक्षण करी म्हणून. आणि मिगेल म्हणता की एक राधाकृष्ण भट म्हणून घेऊन टाके काश असिले. आमगेले मूल वैदिक कुटुंब अर्चक वृत्तीचे हिन्नेले असेल तसल कुटुंब. आमगेले नेक्स्ट जनरेशन अंतो म्हणा मिगेल महांतो आनु दाल नंतर आमगेले सगळे ब्रह्मावर अर्चक कुटुंब अंतो वैदिक शिक्षण घेतील आमगेल जनरेशन कोणेना. म्हणतात म्हणता की काश असिले तू वैदिक शिक्षण घेऊ का, वेदाध्ययन कर का. तिथलं मात्र नाही, आज समाजांत तू विद्वत संपादन कर का. केवल वैदिक शिक्षण करून पौरोहित्य अर्चक वृत्तींत मात्र अशी नाही, विद्वत संपादन करून तू एक कीर्ती घेऊन तदनंतर तू पौरोहित्यावच का म्हणून त्या एक म्हणता का आश असिली. अन्नावर केना आश असिली, अन्नानं प्रेरणा केल्या वस आत्ता ह्या समयात वच्चाक तुका वेदाध्ययन करच्याक आणि त्या अंतरंगान तुमक वरकेन एक तुडीत असिल त्या अध्यात्म अधिकान वच का म्हणून येऊन त्या कालाक तांगेल प्रेरणा येन की हाव सुरवेरी मुलकी वेंकटरमण देवस्थानाच्या चोलोच तसले एक पाठशाला असा. थई वेद पौरोहित्य एक 2 वर्षपर्यंत थई शिक्षण घेतले. तदनंतर हाव बँगलोरा येऊन थई पूर्णप्रज्ञ विद्यापीठ म्हणून घेऊन परमपूज्य पेजावर मठाचे स्वामी विश्वेशतीर्थ स्वामी म्हणून असिला त्यांनी स्थापन केलेलं तसल गुरुकुल. तांतो हावे एक 10 वर्षपर्यंत थई शिक्षण घेतले. अशी उठो 12-13 वर्ष शिक्षण लागले. मग आता आमगेल बाकी शिक्षणाचे एक वेगवेगळे कोर्स वेगवेगळे शाखा उरताची तशी कसा की तुमगेल शिक्षणात वय आता आमगेले पूर्णप्रज्ञ विद्यापीठ बँगलोर अंताशी तसल विद्यापीठ तांतो 13 वर्षाचे कोर्स म्हणून घेऊन मस्त पुढे स्वाम्यानं केलेलं पेजावर मठा स्वाम्यानं 13 वर्षा कोर्स अंत आमका आद्य अर्धावची कसं नाही म्हणा संस्कृत साहित्य कालिदासान केलेलं रघुवंशपुर अमरकोश म्हणून मूल संस्कृत आता आम्ही इंग्लिश शिकतो म्हणतात कशी बेसिक्स शेक्सपियर आणि पुरा विलियम तांगेल पुरा ग्रंथ सिक्कील म्हणके हंग कालिदासाला पुरा ग्रंथ अध्ययन जाता त्या संस्कृत साहित्याचं अध्ययन करते. 4-5 वर्ष नंतर आमका संस्कृत व्याकरण इंग्लिश ग्रामर कशी शिकतात तशी आम संस्कृत व्याकरण शिकता. पाणिनीनं रचन केलेलं तसल व्याकरण हे व्याकरण पुरा अध्ययन करताची तर्कशास्त्र म्हणून असं. आमगेल वेदांत आम्ही सम अर्थ करून घेऊ का म्हणता
आम्ही त्या तर्कशास्त्र अध्ययन करता तर तशाच डिस्कशन डिस्कशन करता वय डिस्कशन करचे म्हणून आम्ही तत्व ह्याची तत्व ह्या तत्व नाही म्हणून आम्ही एक डिसिशन येऊ का म्हणलं जड्ज करका म्हणलं ताका तर्कशास्त्रात आहे युक्तीच बल आहे आणि ते मग दिसतं तुमगे की चढ अशी केल्यावर करची की वय वय ह्या तर्कशास्त्र म्हणणार आमका प्रत्येक शास्त्राकाची वेदांत अध्ययन करताना वेद अध्ययन करताना युक्तीच बलानं आम्ही पूर्ण निर्धार करता जाता त्यातून लॉजिक दाव का आमका लॉजिक नाशी आमचे वेदांत ना मस्त जणांना लेखला कसं म्हणलं वेदांत त्याच्यावर विश्वास दवरून घेऊन वच्चा मग आणि वाजल्यार झाला तशी नाही लॉजिकली आमका तर्कानं आम्ही देव असं म्हणून प्रूव्ह करूयात केवळ तर्कानं दायना वेदाचे सहकार दाव का वेदा वटूची युक्ती असून देवाक आम्ही देव असं म्हणून प्रूव्ह करूयात त्या तर्कशास्त्राचे अध्ययन जाता व्याकरणशास्त्र वटूची तुम्ही आता नवीन न्याय म्हणून कसं सांगलं मी गेला हा तांतू स्पेशलायझेशन केलं नवीन न्याय तर्कशास्त्रा कडे मस्त वर्षपर्यंत तर्कशास्त्रा वटूची अध्ययन करत म्हणतो आमक वेदांताचे अध्ययन जाता वेदांत म्हणणारे आम्ही गेले सनातन धर्मांतो 3 परंपरा इला आमक पुराजन मूल कसं म्हणले वेद उपनिषद गीता हक्का प्रस्थानत्रय म्हणताची 3 प्रस्थान म्हणताची एक ब्रह्मसूत्र एक गीता आणि एक उपनिषद ह्या 3 प्रस्थानाक 3 आचार्यान भाष्य बरेला सुर्वेर ಇಲ್ಲಿ शंकराचार्य त्यांनी भाष्य बरेले तदनंतर रामानुजाचार्यांनी येऊन भाष्य बरेले तदनंतर मध्वाचार्यांनी येऊन भाष्य बरेले 3 ग्रंथ मूल आमका एकच दररी एक आचार्यानं तक भाष्य बरेत म्हणताना तांगेल इंटरप्रिटेशन विंगड झाले शंकराचार्यांक उपनिषद पळून हंत अद्वैत दिसले रामानुजाचार्यांक उपनिषद पळून तांत विशिष्ट अद्वैत दिसले मध्वाचार्यांक तांत पळून द्वैत दिसले जीव परमात्मा विंगडा म्हणून द्वैत शंकराचार्य म्हणून जीवात्मा आणि परमात्मा एकच म्हणून अद्वैत रामानुजाचार्यान म्हणून आत्ता संसार कालांत आम्ही असताना जीव आणि परमात्मा विंगडा जाल्यार आम्ही मोक्ष गेले तर आम्ही एक जाताचे एक उपनिषद जाल्यार एक वेद जाल्यार वरकेना तांक दिसील विंगड हक्क वेदांत म्हणताचे आम्ही अध्ययन करचे द्वैत वेदांत मध्वाचार्यान कसं हे पुरा भाष्य बरेला तांतू तत्ववाद म्हणताची ताज्य विशेष लावून आम्ही अध्ययन 12 वर्षपर्यंत अंत्यारी त्याचे अध्ययन करून स्वामीचे आमक त्या पुरा ग्रंथाचे उद्ग्रंथाचे पुरा पाठ करताची तांगेला आम्ही ते अध्ययन करून अंत्यारी आम्ही परीक्षा देऊ का असता तुम्ही श्रीमन न्याय सुद्धा परीक्षा म्हणून कसं म्हणलाय त्या असे द्वैत वेदांतांत उद्ग्रंथ त्या आम्ही तर्काचे युक्ती बलाना मस्त लोक विद्वांस येताची आम्ही आमक प्रश्न करताची त्या प्रश्नाक आम्ही समर्थ जाऊन उत्तर देऊ का त्या उत्तर दिल्यानंतर आम्ही परीक्षेत उत्तीर्ण झाल्यानंतर आमके एक स्थान दिताचे आमके एक बिरुद दिताचे आता हा मस्त कणे तुमगे प्रवचन ऐकला ते अगदी श्रवणीय उरता आत्मा कळे तुमगे त्या नमुने आता अभ्यास असत जमाक्षी आणि तोची हा विचारचे असेल की तुमका त्यांनी विषय दितावे त्याची तुम्ही पूर्व तयारी करून वरता की किती आता भागवताकनी आम्ही 12 वर्ष शिकले आम्ही जना यदा प्रस्तुत करत म्हणताना जनांक त्या कसं नाही त्याची माहिती असा आता भागवत रामायण इत्यादी ग्रंथ आम्ही प्रवचन करते आमका पूर्व तयारी सुरवेर हा प्रवचन करताना पूर्व तयारी दाव का की त्या म्हणा जनांक 7 दिवसाचे भागवत करत म्हणताना भागवत मस्त विस्तार जाऊन असेल भागवत 7 दिवस बिचार सांगचे कष्ट जातात तांतू पूर आम्ही फिल्टर कोण घेऊन लोकांक त्या विषय प्रस्तुत करता आणि तुम्ही माका दिसता अशी सम वाटत गेल्यार कोणी ऐकत लुरसिना ताके गड्ड कथे बी अशी उपकथा घालका जाता लौकिक दृष्टांत देऊ का जाता लौकिक उदाहरण देऊन निदर्शन देऊन आम्ही भागवताक त्या कनेक्ट करून घेऊन भागवताची कहाणी आम्ही लोका सांगता जाता तेदन आमका प्राथमिक हंतांतू तयार दाव का कडेरी आमका प्रवचन करता करता अभ्यास झाल्यानंतर लोकाल रुची पळोवन घेऊन आणि कशी आम्ही फिल्टर कोण लोका दिवी येता ते आमका मना येता प्राथमिक हंतार तयार दाव का कडेर आमका दाव का म्हणून एक रूढी जाता आता श्री संस्थान गोकर्ण परतगाळी मठाचे पब्लिश जावचे जीवोत्तम हे पुस्तकाचे तुम्ही असोसिएट एडिटर व्हा तर ते कशी तुमका आयले आणि त्याचा अनुभव कसा ह्या जीवोत्तम मॅगझिन म्हणून धार्मिक विचारू
बर. तांतू लेखन येऊचे तसं एक मॅगझिन मस्त पुढेची गोकर्ण मठाचे परमपूज्य द्वारकानाथ तीर्थ स्वाम्यानं ताजे संस्थापन ते दनाच्या नसते विद्याधिराज स्वाम्यांदलरी त्या चोलोंग घेऊन हाडलेले मध्य थोडे काल राबबिलाय परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्यानं त्या आत्ता वापस नवीकरण करून आत्ता काला कशी दाव का त्याचे रूप त्याचे आकार आणि पुन्हा परिवर्तन करून एक नवे तंड निर्माण करून घेऊन त्यांनी हे मॅगझिन पुरा लोकांक पाहू का आणि कन्नडांतू मात्र नाही तर मला आता महाराष्ट्र लोकांक गोयंचे लोकांक तांकदर बी कोळका म्हणून कन्नड पहिले कन्नडान मात्र येत असेल आता स्वाम्यांत इंग्लिश आंदलरीची ट्रान्सलेट करून घेऊन पुरा त्या पुरा ज्या लोका पावोच तशी एक स्वाम्यान व्यवस्था केला असेल एक मॅगझिन करत म्हणताना स्वाम्यानं म्हाका आपोवन घेऊन तू ह्या मॅगझिनान तू लेखन बरो का म्हणून एक लेखन बरोच एक जबाबदारी देऊन आणि अनेक लोक आसाची पुरा उठूची मेळ घेऊन त्या मॅगझिन एका आजी चांग रीती चलत असा तशी तांतू हाव लेखना निरंतर बरेत असता मग कितलं ते महिना एक द्वैमासिक पत्रिका 2 महिना एक पंता येता वेदांतून निपुण संस्कृत विद्वान आशिल्ले सुमार लोक आसाची जाल्यार तुम्ही प्रवचन दिवची शैली एक उत्तम आसा ऐकतल जनाक ताजे बद्दल तुमकां कशे कसले अनुभव आयला हांवें लोकांक तुमकां कशी कसले सांगले हांवें ताजे बद्दल एक तर प्रवचन सांगची शैली तुम्ही सांगेल पण के अध्ययन केल्यार बरके ना प्रवचन करचे शैली येऊ का म्हणून घेऊन ना जाल्यार त्या शैली येता म्हणून जाल्यार ते वाणी सरस्वतीला अनुग्रह म्हणून लेखता ते वाणी आणि जनाक अर्थ दत्ता म्हणून म्हणेल तेतून आमके एक संतोष तुम्ही सांगितलं अर्थ दत्ता म्हणून म्हणताना आमके एक संतोष होता अनेक लोक येऊन सांगताची तुम्ही आम्ही इथलं ऐकलंय भागवत रामायणाच्या पुरो जाल्यार तुम्ही सांगचे आमकां मन आवडता म्हणून म्हणताना आमके खुशी जाता आमकां कळना हो आम्ही सांगितलं आमकां तेदन खुशी जाता हो लोकांना आम्ही सांगितलं मन आवडतं असं म्हणून आमके एक संतोष बरोबर आणि तुमकां एक कणी प्रवचन जालें भितर अनेक कणी आपयता म्हणून भितर तुमकां आवड निर्माण जाल्ला म्हणून करणे तुमकां प्रथम श्रेणी तदनंतर भांगऱ्या पदक अशी मेळिल्ली तेन्ना ते प्रत्येकाक अगदी आनंद उत्साह जाताची जाल्यार हांगात बाकी ते इंजिनियरिंग मेडिकल जाल्यार तांगेले शिक्षण संस्था पोनो सत्कार करचे गौरव करचे करता तशी तुमगेल क्षेत्रांत बी करता की आमगेल क्षेत्रांत हाजे पयलीं नाशिल्लें जाल्यार आत्ता मस्त कडेन आपोवन म्हाका सन्मान केला आमगेलें अध्ययन जाले नंतर मस्त कडेन संस्थेन आसच्या पुरो दೊಡ್ಡ कुटुंबेच्यान आसच्या पुरो तांणी येवन यथाशक्ती सन्मान केला आणि तेदन आमकां दिसली तांणी सन्मान करतना हा लौकिक शिक्षणाक कशी मोल दिताची तशीच आध्यात्मिक शिक्षणा जाल्यार दिताची जाल्यार ते अध्यात्म आम्ही साधन करका तितले तेदना साधन खंयचे क्षेत्रांत तू केल्यार कोण जाल्यार मोल दिताची म्हणताना आमगेल्यान तुम्ही सांगले पदक ह्या पुरा अत्यंत कठीण त्या संपादन करून घेवचे म्हळ्यार त्या स्पर्धा जाता म्हणकनाची आमकां प्रतिवर्ष स्पर्धा जावचे सेंट्रल संस्कृत युनिव्हर्सिटी म्हणून आज दिल्लींत आसा तांणी स्पर्धा आयोजन करताची त्या स्पर्धा कशी म्हळ्यार प्रति एक स्टेटात कोणू सुरवेर स्टेटांत स्पर्धा जाता पूरा भाषण स्पर्धा शलाका स्पर्धा स्टेटांत आता फॉर एक्झाम्पल कर्नाटका स्टेटांत मस्त संस्कृत कॉलेजेस आसाची थंयच्यान पुरा विद्यार्थी येताचे विद्यार्थी येऊन सुरवे हांगा कर्नाटकांत स्पर्धा जाता आता तर्क भाषण हांव तर्कशास्त्र सांगले त्या भाषणांत स्पर्धा जाता एक 10 लोक येऊन असताचे हांगा कोणा फर्स्ट प्राइज येता बहुमान येता तो ही रिप्रेझेंट कर्नाटका देशा मटा दिल्ली वय दिल्ली वचून तांगेली स्पर्धा विंगड कडेन दवर नासताची ऑर्गनायज करची दिल्लीच्यान थंय वचून थंय विंगड स्टेटाच्यान तांणी वरकेन थंय विन जावन येवन आसता फॉर एक्झाम्पल कर्नाटका गुजरात महाराष्ट्र थंयच्यान येवन आसताची थंय वापस आमकां फर्स्ट प्राइज मेळ्ळ्यार भांगरा पदक दिताची सो इतलो पुरा कोर घेवन थंय येवका आणि शलाका स्पर्धा म्हण आसा एक ग्रंथ दवर नासताची ताजे मध्ये काड्डी घालताची खंय जाल्यार काड्डी घालता काड्डी घालून ओपन करताची थंयच्यान आमी सांगता वचका असल स्पर्धा आसता भाषण स्पर्धा म्हळ्यार आमकां 1 घंटो फुडें विषय दिताची ते उत्स्फूर्त वय 1 घंटेंत आमी त्या विषय तयार करून 10 मिनिट्स भितर उलोवका तितले 10 मिनिट्स भितर उलोवका 10 मिनिट्स जाले नंतर कोण बैसून आसताची पॅनलांत जड्जस तांणी कसं जाल्यार प्रश्न करूयात सो त्या पुरा प्रश्न एक उत्तर दिवन कडेर बहुमान मेळचे इतले घेतले नंतर
सहजता एक मुखारी समाजांत आमके एक सन्मान केल्यानंतर आमक संतोष जाता. हा पद घेतील ते जाल्यार सन्मान केला, परीक्षा दिल्यानंतर जाल्यार सन्मान केला. ऍक्च्युली हांव लेख नाशिल्लें असले एक सन्मान मेळता अध्यात्माकम जाल्यार मेळ्ळें. असं तुम्ही त्याच्या क्षेत्रांत असाचे आमक ते बेगीन नवे गुतना इतलं जाता म्हणून गुतना आमकां गोतना आमकां गोतना. तश काय आता पळया तुम्ही प्रवचन एक कुमटान तुची 3 देवस्थानां तुम्ही प्रवचन दिलं पळयतलो ऐकतलो श्रोता वर्ग एक उरतो एक गावांत तुम्ही तेची सांगच्या बी जायना तर प्रतिपंत तुम्ही बदली करका पडले. वय थोडे आता भागवत मला कसं असतं त्या मात्र सांगता हांव केन्नाय सांगच्यास कृष्णानं कंसा मारल्या म्हणून सांगया कंसान कृष्णा मारल्या म्हणून सांगच्या जायना. भागवत कशी असतं तशी सांगता एक प्रवचन झाल्यानंतर अनेक प्रवचन थोडे इम्प्रोव्हायझेशन करून घेऊन आम्ही लोकांक दिवका जाता. ऐकल्यांक एक पंत ऐकल्यानंतर त्याची व्यक्ती अनेक पंत ऐकताना आमकां कसं मेळता म्हणून पळय. सो आमकां वरकेन ते प्रवचन करता करताची आमकां कळता खंय जनांक आनी अर्थ जावचे तशें आमी कसं चेंजेस हाडूं येता ते पुरा कळता. तर आमकेले पहिले काला लोक अनेक रूढी अनुसरून आयिल्ले आसाचे ते आता हगोर कालांतरान बंद जाता आसाचे. आज पहिले म्हळ्यार बागलान तो एक उदा दवरत आशिल्ले तेजेर एक तांबी की कसं येतल मनशान पाय धुवन कडे घरांत येवचे ते आतांच्या लेकान आमी हायजीन म्हणून अगदी बरे जाल्यार ती पद्दत बंद जाल्या. तशी खंयचे एक बरे रूढी बंद झाल्या आशिल्ली बरे रूढी अशी तुम्ही उदाहरण देऊ शकता. मस्त रूढी तसल बंद झाला. आता तुम्ही दृष्टांत दिले पाय धुवचे भायर उद्दा दवरता आशिल्ल्या भाईची कसं नाही अशुद्धी असल्यारी आज आम्ही कसं झालं म्हणून भितर वचून कडे रे नको पाय धुवचे अशुद्धी बाहेर कारण भितर येऊ का आता भितर वचून अशुद्ध जाऊन भितर येताची कडेर आम्ही पाय धुवची झाला. फुडली कालान तू आमगेलान पळया अनेक दृष्टांत सांगचे म्हणटा रे शेण वापरता आशिल्ले प्रति एकाक हायजीन पुरा तांतस आमगेलान धार्मिक कार्य आणतानी पुरा हळदी वापरता आशिल्ले तांतू पुरा बॅक्टेरियास फाईट करचे तसं पुरा तांतू आज जाल्यार आज पुरा मेडिसिनल प्रॉपर्टीज तांत आसता म्हणटाच. तुम्ही म्हणले रूढी केलो बंद झाला म्हण जाल्यार आता परत त्या रूढी आयला कोरोना नंतर हायजीनाचे कसं नाही आपुल्या रे हात धुका आमगेला पुढे खरकट कसं नाही आपुल्यार हात धुता अनवाळे म्हणता असेल. आता कोरोना नंतर वय तशी झाला रूढी केलो बंद झाला जाल्यार त्या मी कसं नाही आपुल्यार बापा हात धुवचे 2 पंता साबून घाल की हात धुवचे त्या पुरा आत वापास आयला. कोरोना आमका वापास मागशी आपून भेले एक पंता तदनंतर हांवें एक कणी अशी वाचिल्लें की संस्कृत अध्ययन केलेल्यानं एकाग्रता स्मरणशक्ती मनशाल वाढता म्हणून तुमगेल इतलं जाल्या अध्ययन तर तुमगेल अनुभव कसो. स्मरणशक्ती क मेधाशक्ती क धारणशक्ती एक मुख्य कारण कसं नाही म्हणणार गायत्री. गायत्री मंत्र आमक मिळेल तसं एक व्हड गिफ्ट ते विश्वामित्र महर्षीन दिलेले आम्ही ते जप केल्या पुरा आमकां अनायास जाऊन मेळ्ळा. त्या मंत्राचे प्रभाव कसं नाही म्हणल्यार कोण ते मंत्र जप करता तांकां मेधाशक्ती वाढची कतीरा आशिल्ले ताका सान बालकाक 8 वर्सांनी गायत्री मंत्र बापसून उपदेश दिवन पेटोवचे गुरुकुलाक हे निरंतर जप करी ते गायत्री जप कोरून ताका ते मेधाशक्ती वाढता. त्यामुळे गुरुकुलान तू तितलं धारण करता आणि पहिले कालान तू गुरून सांगचे आम्ही धारण करता धारण करून वापस वपसुका आमगेला आज जाल्यार गुरुकुल पद्धती तशी जाता. आज कसं गुरु सांगता नेक्स्ट डे आम्ही तांकां वपसुका आज जाल्यार पुढे आमगेला ग्रंथ असता. पहिले कालान तू तोंडल्यान सांगून येवचे वेद स्वर तशी येवका गुरून सांगेल म्हणजे ताक धारणा शक्ती जावका ताक गायत्री मंत्र कसं असा आमकां त्या शक्ती आमकां दिता. अनेक संस्कृत भाषेन तू त्या एक शक्ती आसा कोण संस्कृत भाषा अध्ययन करता वता तांकां ते ऑटोमॅटिकली तांकां गोतना अशी त्या एक शक्ती तांगेल भितर येता. सामान्य आमगेल पुरा भाषा संस्कृत भाषेत उकून आयला पुरा मातृभाषा उपभाषा सी जाल्या त्या संस्कृत भाषेन ते कसं वैशिष्ट्य असं की म्हणणार आमकां मेधाशक्ती बुद्धिशक्ती चुरक जावचे ह्या पुरा त्या भाषा अध्ययन करता दाखता त्या भाषेक वरकेन एक वैशिष्ट्य आसा.
अशें तुम्ही इतले सान वेळ आता आम्ही इतलाशे उपदेश बी आयकोचो किंवा भागवत बी आयकोची म्हळ्यार प्रवचन सांगता पहिले हांव तुमगेले प्रवचना वचकले गी हांव तुमगे फोटो बी पळयले ना फक्त नाव आयकले कोण केक मानतार भट मामी येवन बसतलो हे विचारान आमी आयले तुमकां पळयले भितर आश्चर्य दिसले अगदी सान वयार इतले चंद करून सांगिल्ले एक विशेष कौतुक ते आमकां मागीर आमी तुमगेले आवयल वयाचे आसाची सो आमकां ते भारी विशेष दिसता तर ते करत असताना तर तुम्ही आत्ताचे तुमगे वयाचे किंवा तुमगे बेगीन सान आशिल्लो लोकांक एक कसलो बरो संदेश दी ह्या क्षेत्रांत विशेष जावन येवका म्हणून कोणी इच्छे पावताची विशेष जावन आता प्रवचनस्य पुरो अध्यात्म शास्त्रीय शिक्षण तर्क व्याकरण संस्कृत हांतू कसन म्हणा हज्जी निमित्त आमकां कसन मेळता म्हूण ना हांतू मस्त लोक एक प्रोफेशन जावन आम्ही अध्ययन करता म्हणताना हे मुखार एक कसन करूया हज्जी निमित्त आमकां गोतना आम्ही अध्ययन केलेले आमगेले आत्मोद्धारा खातीर म्हालगडेले एक आशीर्वाद हे एक परंपरा उरका आणि हे आमगेले कर्तव्य अध्ययन शास्त्राध्ययन आमगेले कर्तव्य म्हणून आम्ही अध्ययन करका एक दोन्हीचे आमकां हज्जी निमित्त कसं मेळता म्हळ्यार आमी अपेक्षा पावचे ना जाल्यार शास्त्र आमकां मस्त आमी अपेक्षा पावनातल्यार बरें केना शास्त्र आमकां दिता आनी जीवनाक जावका न्ही जीवन आदावका सहज ते आमकां दिता ते आमकां शास्त्रा वयर विश्वास आसका देवा वयर विश्वास आसका हे हांव परंपरा उरोवचे खातीर हांवें अध्ययन केल्यार त्या म्हाका सोण घालना खंयचेय विद्या जाल्यार तशी संगीत विद्या पुरो आमी त्या संगीता वयरी विश्वास दवरून आमी साधने गेल्ले कडेन ते आमकां हात सोण घालना त्या विश्वास आसता शास्त्र वेद उपनिषद अध्ययन करताना आम्ही ते अध्ययन करताना ते आमकां हात सोण घालना जीवनाक कसं एक उपाय ते आमकां ताजे निमित्त दाता त्या विश्वास आसका त्या दृष्टीर आमी गेल्ले तेदना आणि अध्यात्माचे मार्ग कठीण गेले उपनिषद सांगचे म्हणके शूरस्य धारा निशिता दुरत्यया दुर्गम पथस्तत कवयो वदंती संदेश कसं म्हणल्यार इतलेची अध्यात्म मार्ग हरित खडग असेल म्हणके तीक्ष्ण खडग असेल म्हणके ताजे वयर पाय दवरून चमकलेल म्हणके ताजे वयर पाय दवर घट्टी दवरले म्हणून जाल्यार पाय कुडकी जाता दवरनी म्हणून जाल्यार पडताच तसल एक मार्ग मार्ग बॅलन्स करका त्या बॅलन्स करचे आमकां शिकोवन दिवची गुरू ताकाची तुम्ही उत्तिष्ठता जाग्रत प्राप्य वरान निबोधत उठया विवेकानंदानं त्याची सांगितल्या जागृत दया गुरु लेवचा ज्ञानी कोण आसाची म्हालगड कोण आसाची तांगेले शरण जावन तांगेले उपदेश घेया तुम्ही ह्याची उपदेश ह्याची संदेश अगदी सुंदर असा आता पळया म्हाका अशी तुमकां सांगची म्हळ्यार पहिले धन हेची कामांत आसा तुम्ही तर ताचे खातीर म्हाका दिसता तुमगे घरांत बी तेचीची सो अडना पण तुमगे यजमानील बी कशी सपोर्ट आसा तुमगेले हे काम मस्त सपोर्ट आसा हाजे आमगेले घरच्याले ऑल आमगेले म्हणतान आसतना दावो मिगेले अन्नाले अम्माल दावो हाव मिगेले म्हान तो आनो तांनी साधारण मिगेले म्हान तो 1956-57 आदुकोन मूलतः ब्रह्मावरा आसिले म्हान तो बेंगळूर आयलो परमपूज्य द्वारकानाथ तीर्थ स्वाम्यान म्हणता थंय आश्रय दिवन तो पौरोहित्य करून घेवन आसिलो पळय मोर देन 60 years जाले म्हणतान तांगेले बाप बाबांनी पुरा बेंगळूर आपोवन हाडले राधाकृष्ण भट मामून ताण थंय एक तपस्सु करून थंय साधन केले बेंगळुरांत मिगेल म्हणतालो तो मिगेल आनो पुरोहित्या वत्त आसिलो ताका सहाय आदाव थंय कसं की एक जीवन चलचे वचून आमकां थंय विद्यापीठांत अध्ययन करचे एक अवकाश मेळ्ळो आणि हांव अध्ययन करता म्हणताना पौरोहित्य आमगेले वृत्ती म्हणतान दवो अन्नान दवो केन्नाय म्हाका तूं पौरोहित्या येऊ का आमगेलो तो आम्ही भायर कर्मांगा वतन येऊ का म्हणून केन्नाय फोर्स केलो फॅमिली सपोर्ट म्हणचे का म्हणतान दवो अन्न म्हणतान आसतान दवो अन्नान दवो म्हणताले बसान दल नंतर आन एकलो आसिलो पौरोहित्य पुरा कर मोर देन 60 years आम्ही थंय कोरून आयिल्लो देखून मस्त कडेन आमकां घरा पुजे वच्चे आसता तेदन हांव शिकता आसिलो विद्यापीठांत अन्नान तेदन जाल्यारीची अन्नान तेदन मस्त कष्ट जाला एकलोची पौरोहित्य मिगेल म्हान पुरा सहकार दिता आसिला जाल्यारी पौरोहित्याक एकलोच म्हाका तेदन जाल्यारी आपे तू यो म्हाका सपोर्ट वय त्या जाल्यारी एक सपोर्ट तू यो म्हूण केदनाय म्हणी तू तुगेलें अध्ययन करी अध्ययन विद्या म्हळ्यार केन्ना आमी त्या तल्लीन जावन मुळगलेले तेदन मात्र आमकां विद्या येता तेदन जाल्यारीची म्हाका कष्ट दिनी
कडेर पुरा शिकून जाल्यानंतर हांव आरंभ केले पौरोहित्यात वच्चे. तशी अण्णानं आम्हाला दोघं जणांना सपोर्ट केला. कालकालाक आम्हाला खाणं जेवण की कसकसन दाव का त्या पुरा करून अण्णानं अध्ययनाक पुरा रीतीर अनुकूल करून देऊन हे भारडीके पुढे भारडीक जाल्यानंतर बायलेल आज जाल्यार तितलेची सपोर्ट असतात. ते आताचे जनरेशन हा वय आता जनरेशन आणि ह्या वृत्तींत आस ह्या पौरोहित्य क्षेत्रांत अशा पुरो प्रवचन क्षेत्रांत अशा पुरो सपोर्ट म्हणचे का ती नाही म्हाका भारडीक जाल्लेलेची एक व्हड गॉड गिफ्ट कित्याक म्हणून म्हळ्यार मिगेल बायल ती इंजिनियरिंग जावन एमटेक जाले. सो आज तुम्ही म्हणाल मग सहज जावन असल क्षेत्रांत आशिल्ल्यांक एक लग्न जावन येवचे काची व्हड म्हणून तर तुम्ही आलोचन करा ती कितली सपोर्टिव्ह आशिल्ली. आता जाल्यार रिची मिगेल मार्गान तू ही प्रवचनाक आशा पुरो आणि टेक्निकली हे पुरा कसं नाही असल्यार तीन सपोर्ट करू. हे बरं झालं तुम्ही एक अध्यात्म आणि एक आताची मॉडर्न आता जेव्हा मॅगझिन आणि पुरा कसं नाही आर्टिकल्स बरोच असले हांव बरोच तीन पुरा ते टाईप करून घेऊन कसं नाही कम्प्युटराचे ताजे पुरा काम असता ते पुरा ती करता. स्वतःशी वरकेन तिगेल वरकेन सहाय्य मस्त असं आणि पुरा कुटुंब चाले आमगेले ब्रह्मावर सगळेची वैदिक कुटुंब कसं नसतं. मिगेले बाप्पा अशा पुरो मिगेले महांत मस्त जन बाबा व्हड कुटुंब आमगेले ब्रह्मावर वैदिक कुटुंब प्रत्येक लोकालेची सपोर्ट हांव शिकता म्हणताना आत्ता जाल्यार तितले सपोर्ट करताचे त्या एक आमका धैर्य म्हालगड्याला आशीर्वादान आईच्या दिवसाक हांगा येवन बैसून एक दोन उत्तर येत असाची. आणि आमगेलो गुरु स्वाम्याला विश्वेशतीर्थ स्वामी पेजावर मठाचे त्यांनी विद्य दिलेले आणि त्या विद्य दिनी म्हणून जाल्यार आज हांव तुम्ही कसन प्रवचना बैसून हांव कसं सांगता लोकांकनी पुरा कसन आनंद जाता त्या म्हाका सांगचे जाय नाशिल्लें. तांणी दिलेली त्या विद्या आयच्या दिवसाक म्हाका हांगा हाडून बसकारेला तितलेच. आता आमगेले गी तुमगेले थोडे फोटोज आसात ते हांगा स्क्रीनार दाखयतले ते खंयच्या संदर्भार म्हणून सांग. हे परमपूज्य विद्याधीश तीर्थ स्वाम्याला चातुर्मास बँगलोरान जाल्ले. अच्छा. आत्ता स्वाम्यान एक रामनाम अभियान 550 कोटी दाव कामंगेन खोड संकल्प केले. हे महाअभियान केलेलं ते स्वाम्याला दिग्विजयोत्सव आशिल्ला त्यात जे पहिले दिवस थंय रामनाम अभियाना वटोची रामाल महिमा तागेल गुणगान दावका म्हणून त्या विशयान एक प्रवचन दावका म्हणून येऊन ते आयोजन केलेलं. ते रामाल विषयान उल्लेताना त्यात जे भावचित्र थंय मिगेल बाप्प बसला थंय मिगेल महान तू मिगेल मागशी आन दिसताना थंय आन बैसला ऍक्च्युअली म्हणजे प्रवचन आज जाल्यार तांणी सपोर्टिव्ह दावता जेवण पुरा मिगेल आन दिसताना थंय मागशी बसला आणि पुरा थंय जी आसाची. हे पर्तगाळी मठान तो प्रथम पुण्यतिथीचे कार्यक्रम आहे. पर्तगाळी मठान स्वाम्यान हांव मिगेल सुधामंगल जाल्लेले म्हणून वेदांताचे शिक्षण 12-13 वर्षाचे शिक्षण जाल्लेला का मठातर्फे आम्ही एक सन्मान कोरका म्हणून घेऊन स्वाम्यान ते दाना आपण थंय पर्तगाळी मठान जाल्लेले कार्यक्रम 3 दिवसाचे वैभवाचे कार्यक्रम जाल्ले तेदन स्वाम्यान सन्मान करून आशीर्वाद केलेले क्षण आनु आम्हा. हे मिगेले 12 वर्षाचे 13 वर्षाचे शिक्षण जाल्यानंतर वेदांताचे परीक्षा दिलेले संदर्भ ते उत्तरादी मठाधीश म्हणून व्हड ह्या शास्त्रांत द्वैत वेदांतांत एक कीर्ती पाविल विद्वांस स्वामी ताजे लागींचे आमगेले पेजावर मठाचे मठाधीश तांणी म्हणजे आमगेले गुरु स्वामी म्हाका शिकयलेले कोण आसात विश्वेशतीर्थ तांगेले शिष्य आम्ही सुद्धा अध्ययन करता म्हणून तांगेले वृंदावन जाले व्हड स्वामी आले. तदनंतर हांनी आमकां हे पेजावर मठा स्वाम्यान हांनी पीठाधिपती जावन तांणी आमकां कंटिन्यू करून घेवन तितले प्रीत आनी पुरा दाखोवन आमकां शिक्षण दिलें. त्या परीक्षा दिलेले तसले संदर्भाक दोन्ही स्वाम्यान आशीर्वाद केलेले तसले क्षण थंय जाल्यार आनु आम्हा आसा. हे परमपूज्य काशी मठाधीश संयम इंद्रतीर्थ स्वाम्यान बँगलोरान तो तांगेले सुधींद्र तीर्थ स्वाम्याला पुण्यतिथीच्या संदर्भ प्रप्रथम जावन आता हाजी पहिले खंयची तुम्ही पळयला त्या चित्र परीक्षा दिलेला हांव पुरा अध्ययन जाल्लें त्या परीक्षा दिली तशी इमिडिएट फर्स्ट म्हाका सन्मान केलेले परमपूज्य संयम इंद्रतीर्थ स्वाम्यान थंय काशी बँगलोर काशी मठान तो सन्मान केलेले तसले संदर्भ. हे फर्स्ट भागवत केलेलं हांवें सागरान तो फर्स्ट भागवत केलेलं तर मी गेला अध्ययन पुरा जाल्यानंतर प्रप्रथम भागवत सप्ताह केलेला आहे. तेदना परमपूज्य कैवल्य मठाधीश
शिवानंद सरस्वती स्वाम्याल थई चातुर्मास्य आशिल्लें त्या संदर्भाचेर म्हाका करचेक अवकाश मेळ्ळेलो तेदन स्वाम्यान सन्मान केलेलो तसं लक्षण हे सुविद्येंद्र तीर्थ स्वामी म्हणून हांनी हांकां अभिनव शुकाचार्य म्हणटात म्हळ्यार भागवत शुकाचार्यान परीक्षित महाराजा सांगिल्लें हांनी म्हाका दिसता 1000 वयर भागवत केला तांगेले सन्मान घेवचे म्हाका एक योगो तोनसे पै प्रतिष्ठान तोनसे पै कुटुंब वय उडपी मूलतः ते कल्याणपुरा लागींची तोनसे तांणी सन्मान केलेलो म्हाका हांव तुमकां सांगलें अध्यात्म शिक्षणाक सन्मान मेळत की ना म्हूण म्हणलें का कुटुंबेच्यान तांणी फॅमिलीच तांगेर प्रतिष्ठानाच्यान हे स्वाम्याल मुखांतर सन्मान केलेले हे क्षण अयोध्येन तो विश्वप्रसन्न तीर्थ स्वामी आमगेले गुरु तांणी राम मंदिरान तो अयोध्येन तो रामाल प्रतिष्ठ केले तेदन मंडलोत्सव म्हण केलेलो तांणी 48 दिवस 48 डेज मंडलोत्सव म्हण केलेले थंय नित्य उत्सवनी पुरा आयोजन केलेलें तेदन हांव थंय वचून हांव थंय पाविलो अष्टावधान सेवेन तांणी हांव पुरा भाग घेतलेला तेदन स्वाम्यान प्रसाद दिलेलो तसले संदर्भ हे हांव तुमकां सांगिल्लें सेंट्रल संस्कृत युनिवर्सिटी आयोजन करची तसले स्पर्धा आमी हांगा बहुमान प्राप्त करून घेवन नॅशनल लेवलार वचचे थंय नॅशनल लेवलान तू भांगरा पदक मेळ्ळेलें तसले संदर्भ हे अगरतलांत जाल्लेलें म्हळ्यार त्रिपुरांत थंय जाल्लेलें सेंट्रल दिल्लीच्यान आयोजन करचे हे कार्यक्रम जाल्लेले मात्र त्रिपुरांत हे स्टेट लेवलांत बहुमान घेवचे तसले हे एक क्षण ह्या पुरा तर्कशास्त्रांत तुची म्हाका मेळ्ळेलें हे गेले संस्कृतांत MA जाल्लेलें तेदना म्हाका भांगराचे 2 मेडल्स मेळ्ळेले फर्स्ट प्राइज मेळ्ळेला तांणी 2 भांगरा मेडल्स दिल्लेले तेदना हांणी म्हाका दिसता डेप्युटी CM जावन आशिल्ले तांणी संस्कृत युनिवर्सिटीचे कुलपती तांणी दिल्लेले तसले सन्मान केलेले तसले एक क्षण हे एक विशेष आम्ही सेंट्रल संस्कृत युनिवर्सिटी आयोजन केलेले तेन्ना नॅशनल लेवलला वताची तांतू लागला की 25 स्पर्धा असता भाषण तर्कशास्त्राचे भाषण शलाका अनेक मीमांसा शास्त्राचे वेदाचे साहित्याचे कंठपाठ भगवद्गीते हे पुरा असता 25 स्पर्धा तांतू खंयची स्टेटाच्यांक मस्त मेडल्स मेळ्ळा आता तुमकां हांग चॅम्पियन्स ट्रॉफी पुरा दिताच पळय खंयची स्टेटाच्यांक मस्त मेडल्स मेळ्ळा तांकां हे जय वैजयंती म्हणून दिताचे हे आमकां कर्नाटकाच्यांक म्हाका भांगरा पदक मेळ्ळेलें आनी आमकां कर्नाटकाच्यांक ಒಟ್ಟು म्हाका दिसता 4-5 वैरी भांगरा पदक मेळ्ळेलें ओवरऑल आमकां कर्नाटकाच्यांक चड मेडल्स मेळ्ळेले ताकाची हे जय वैजयंती म्हणून दिले आनी म्हाका दिसता 27-28 इयर्स दुखून कर्नाटकाच्यांकची हे मेडल येता असं तुम्ही आलोचना करना कर्नाटकान तू संस्कृताक कितलं महत्व आसा म्हणून आज जाल्यारीच पुढे काशी म्हणत आशिल्लें आता दक्षिणात आमगेले कर्नाटकाचे एक तराचे काशी जाला जाऊ आमगेले हांगचे लोकांक तांचो एक विशेष आसक्ती दाखोवन तितलो प्रयत्न करच्या देखून हे शक्य जाल्या आज ही तुमगेले उतर आयकला ती बंद जावच्या ना अशें दिसता म्हाका आयकतो उरकाशें दिसता वेळ जाता आसा भारी खुशी जाली तुमकां अशी उत्तरोत्तर तुमगे प्रवचन आमकां आयकुच्या मेळ्ळो तुमगेल बी मना समाधान जावो अशी एक इच्छा व्यक्त कर न्हू आता आमी हांगा धन्यवाद सांगपाचे नमस्कार तर धन्यवाद सांगचे पयले आमगेले आत अशी ठरल्या की प्रत्येक कार्यक्रमानंतर एक कोंकणी शब्द आमी दिवया म्हणून तर आज कोंकणीचे हांव सांगता तुमकां उलयतना आमी हुनी हुनी कॉफी घम घम परमळू कुरकुरी चकली अशी म्हणचे बरी कॉफी परमळू चकली म्हणीत पण त्या हाचे विशेषण ताचे गुण वाडोवच्याक ताचे कौतुक कळका लोकांक म्हणून म्हणचो आमगेलो संदर्भ येता तितले चंद आमगेली भाषा कोंकणी तर आमगे सर्व वीक्षकांक हो कार्यक्रम पळयले बद्दल अनेक धन्यवाद आणि तुमकां बी नमस्कार